मालबाजार प्रखंड के कुमलई चा बागान में बीते बहुते दिन से लगातार गेट मीटिंग होत रहे। कारण ये रहे कि कुमलई बागान में बीते 2002 से एखन तक कोनो भी चा श्रमिक कर पीएफ कर पैसा जमा देवल नखे। साथ ही पानी, घर और एम्बुलेंस कर भी व्यवस्था नखे, जे कारण से बगान श्रमिक मन के लेके बगान कर हरेक ट्रेड यूनियन मने गेट मीटिंग कर माध्यम से अपन मांग के बगान प्रबंधक के सामने रखलाई। ई विषय के लेके बीते 18 अगस्त के सिलीगुड़ी लेबर कमिश्नर कार्यालय में एगो बैठक बुलाल जाए रहे, लेकिन ट्रेड यूनियन कर आरोप है कि जो भी फैसला होलक से के एगो सादा कागज में लिख के देवल गेलक, जेकर में श्रमिक आयुक्त बटले ना कोनो सिग्नेचर रहे ना ही सरकारी स्टम्प। सेहले आज कुमले बगान श्रमिक मन के लेके फिर से गेट मीटिंग करल गेलक। ई गेट मीटिंग विशेष रूप से बीटीडब्ल्यू, पीटीडब्ल्यू और एनयूपीडब्ल्यू ट्रेड यूनियन कर अगुवाई में करल गेलक। ये कुमले में पीएफ पैसा के लेकिन चाप रखे के इनकार कर ले, मान के चाप कर लेकिन कोई जब तक हो जमा नहीं करबे ते हमनी मन के लेबर मन के देख पड़ी। हमनी मन हमेशा कर लेकिन नहीं कह रही, हमनी मन कह रही जैसा तो कहीं जमा करबे दूसरा दिन हमनी मन फायदा कि ठीक है तो जमा कर दे, जब हमनी मन के तलब में नहीं लागी कह के हमनी मन आज मैनेजर के लिख के दिला तो और हमनी कुछ नहीं कह के दिली। लेकिन आज जब फैसला हो गया चाहे तो फैसला में कोनो ठिकान रखे पीएफ कर ली। हमने भी चाहिए कि पीएफ पैसा जमा हो, हमने भी चाहिए कि चाप रह के जमा हो। आज जे पैसा पावा था शायद यह पैसा पावा लेके लागेला, खाली कि आज तक देखा 3 साल हो गेला कोन आदमी क्लेम कर सकले। जोहार। आज कुमले चाय बागान में गेट मीटिंग होलक, पूरा मजदूर मन गेट मीटिंग में रहे। बहुत दुख कर बात है कि 18 तारीख जॉइंट लेबर कमिश्नर जलपाईगुड़ी में हमने मन के मीटिंग कॉल करेला, सभी यूनियन हुआ में उपस्थित रहे ना और वहाँ डिमांड कर लेके जब बात हुई तो पीएफ कर लेके हमने मन का डिमांड रहे कि पीएफ पैसा काट के पीएफ ऑफिस में जब जमा नहीं होते तो से कर लेके हमने मन का डिमांड रहे। हमने मन का जीरो कम से कम 1-150 आदमी मोर के हेराई गए, रिटायरमेंट हो गए, मन के पीएफ जीरो मन नहीं पाए। साथ में हमने मन वहाँ एक तो एम्बुलेंस का व्यवस्था नहीं थी, एम्बुलेंस कर लेके बातचीत हमने मन कर ली। साथ में घर उर कर जो भी रिपेयरिंग है, साथ में हमने मन देख ली कि हमने मन का बागान में सही टाइम से पेमेंट मन नहीं मिला। इससे सब चीज़ कर लेके एक तो एग्रीमेंट है खोजला, लेकिन एग्रीमेंट में हमने मन का देखे पाली कि एक जॉइंट लेबर कमिश्नर मीटिंग बुलाएला, मीटिंग बुलाए कर बाद में उनकर जो एक ठो नोट शीट होएला या तो उनकर एक ठो स्टाम्प होएला, सील होएला, वो हमने मन के एक सादा कागज देवेला। इस सादा कागज में पूरा डिमांड के लिखेला, लिखे कर बाद में कहेल का कि बगान कर जो यूनियन मन है से मन साइन करवाएं और सेंटर नेता मन साइन करवाएं और मैनेजमेंट साइन करके ई डिमांड के कहेल की बस हुई जाए। से घड़ी हमने पीटीडब्ल्यू पर से ऑब्जेक्शन डाला कि तो हमने मन के मीटिंग बोलाइसला, मीटिंग में बोलाए के तय गवर्नमेंट कर पैड में लिख के बोलाइसला और तय आज हमने मन कर ना नोट शीट में तय मीटिंग कर रेजोल्यूशन के तय करथिस ना तो यहाँ तो सील मोहर तो खुद का नहीं लगाथिस तो ये मीटिंग का लिखा होला। तो कहे कि नहीं मोई के करेक्ट नहीं सकबो कहेला। तो आज से घड़ी हमने मन सोचे सकले कि आज लेबर डिपार्टमेंट हमार चाय बगान मजदूर का लेकिन ठाके के लेकिन इस चीज के खोलाल जाए गवर्नमेंट काली के आज हमने मन जॉइंट लेबर कमिश्नर नॉर्थ बंगाल का सबसे बड़ा टॉप अथी के ऑफिस के हमने कर लेबर मन का लेकिन हुआ वो कहल कि मैं में साइन करे नहीं सकोगे। तो आज करोड़ करोड़ रुपए चोरी होती चाय बगान से, कुमले चाय बगान से एच एम बी पोद्दार कंपनी जब रहे सेक्रेटरी 4 करोड़ रखे चोरी करल गलक, लेबर मन के काट के जमा नहीं करलक। एखन फिर 2018 में एक ठो नया कंपनी अलग, ई कंपनी आवे कर बाद में हमने सोचले कि ठीक से चलाई, ई कंपनी का भी 3.75 करोड़ रुपया हमने मनकर लेबर मनकर काट के पीएफ पैसा के उठो पीएफ में जमा नहीं करलक। तो आज यदि लेबर डिपार्टमेंट यदि ई सब चीज के कही के मैं साइन करे नहीं सकबे इकर में, इकर में माने मैं कारफोन से ठीक नहीं हुई कही के, तो आज हमने मन कहाँ जावे, चाय बागान का आदमी कहाँ जावे कि यूनियन का लीडरशिप कहाँ जावे, केकर जगह बात करवाए। वो कहल कि पीएफ कमिश्नर के देखेंगे, पीएफ कमिश्नर के बारे में हमार बागान का आदमी कहाँ जाने, यूनियन कहाँ जानेला। आज तो पीएफ कमिश्नर हो या लेबर डिपार्टमेंट ये मन का ना देखे हमने के पीएफ पैसा चोरी होते सके से, लेकिन हमने मन गवर्नमेंट से आह्वान करीला, विनती करीला कि तो के सही ढंग से देख। काले कि चाय बागान में यही कारण से हमने मन देख सकते कि खाली कुमले के बाद न के बहुत ऐसा बागान है, डंकन्स कंपनी से लेकर या बहुत और ऐसा बागान माने करोड़ करोड़ रुपये चाय बागान का मजदूर का पैसा चोरी होते, लेकिन सरकार इका लेके कोनो व्यवस्था या कोनो नहीं दिखाते। तो सरकार से हमने निवेदन और प्रार्थना करीला कि तो ये सब चीज के सीरियसली